खुशखबरी सुन्नी कलदरी मस्जिद नागौर 1 अप्रैल 2023 9 रमजान बरोज सन्नीचे बाद नमाज ईशा एक अजीमुश शान जलसा रखा गया है, जिसमें सरपरस्ती हजरत अल्लामा मौलाना फैयाज अहमद साहब किबला जोधपुर फरमाएंगे, जिसमें बू अली कलंदर शाह की बारगाह में खिराज अकीदत पेश किया जाएगा और खिताबत के लिए हजरत अल्लामा मौलाना मोहम्मद असलम साहब रब्बानी मकराना से और हजरत अल्लामा मौलाना मुफ्ती खालिद अयूब साहब जयपुर से तशरीफ ला रहे हैं और बुलबुले बागे मदीना हजरत कारी शरीफ साहब बासनी नात ख्वानी पेश करेंगे और दीगर ओलमाए किराम के और मदरसा फैजाने गरीब नवाज के बच्चों के प्रोग्राम भी होंगे। इसलिए आप सभी हजरात से गुजारिश है कि जलसे के अंदर तकलीफ लाके दुनिया और आखिरत की खैरो बरकते हासिल करें। हमारी बिरादरी यकीनन उरूज करेगी। बल्कि उसके लिए हमारी नौजवान कमेटी ने जो है अर्ज किया है कि जो है उनके सरों पर जो है सापा बंधवा के अमामा शरीफ बंधा के जो है उनकी हौसला अफजाई करेंगे। माशाअल्लाह आपने मदारिस के बच्चों का मदरसे के बच्चों के प्रोग्राम भी समाप्त किए, उलमा के बयानात भी समाप्त किए और माशाअल्लाह बेहतरीन नात खा शरीफ बासमी साहब किबला की ज़बानी बेहतरीन नात खानी समाप्त फरमाई। बल्कि इन सारे हजरात से उलमा हो या अवाम हो या कमेटियाँ हो, जिन जिन लोगों ने जो है कि लब्बैक दे के इस जलसे के अंदर हाजिर हुए हैं, उन सारे लोगों से मैं जो है कि कमेटी की तरफ से मेरी तरफ से और माशाअल्लाह 46 साल हो गए हजरत मुफ्ती जो है कि फैयाज साहब किबला जोधपुर, ये इनकी सरपरस्ती में हो रहा है। 46 साल हो चुके हैं। अल्लाह इनकी सरपरस्ती देर हमारे ऊपर जारी व सारी अता फरमाए। तो इन सब की जानिब से जो है मैं अपनी ज़बान से हकीम ज़बान से सभी का शुक्रिया अदा करता हूँ। तो इसलिए बस अर्ज यूँ करूँगा, जिस तरीके से ये कमेटियाँ बन के समाज के काम आ रही है, कौम के काम आ रही है, अफराद के काम आ रही है, गरीबों की मदद कर रही है, इसी तरीके से हमारे दिल के अंदर भी जज्बा होना चाहिए 5 जनों की, 10 जनों की या 20 अफराद के ऊपर मुश्तमिल कोई ऐसी कमेटियाँ बनाएं जो किसी न किसी एतबार से दिल के अंदर कौम का, समाज का जो है कि मदद करने की, खिदमत करने की जो है हौसला रखे। बहरकैफ ज़्यादा वक्त हो रहा है और उलमा इकराम भी जलवा बगन हमारे। मेरी प्यारी बहन आपका क्या नाम है? मेरी प्यारी बहन मेरा नाम है सिजरा। मेरी प्यारी बहन आपका क्या नाम है? मेरी प्यारी बहन मेरा नाम सिमरन। मेरी प्यारी बहन क्या मैं आपसे चंद सवाल पूछ सकती हूँ? जी मेरी प्यारी बहन, सवालों का जवाब देने की पूरी कोशिश करूँगी। क्या इस्लामी भाई बहनों को नमाज पढ़नी चाहिए? जी हाँ, इस्लामी भाई बहन को नमाज पढ़नी चाहिए। नमाज में कितनी राइटें हैं? नमाज में 6 राइटें। नमाज में कितने फर्ज हैं? नमाज में 7 फर्ज हैं। फजर की नमाज में कितनी रकातें और कौन कौन सी है? फजर की नमाज में 4 रकातें, 2 सुन्नतें मौक़ूदा, 2 फर्ज। ज़हर की नमाज में कितनी रकातें हैं और कौन कौन सी है? ज़ोहर की नमाज में 12 रकातें, 4 सुन्नतें मौक़ूदा, 4 फर्ज, 2 सुन्नत, 2 नफल। असर की नमाज में कितनी रकातें और कौन कौन सी है? असर की नमाज में 17 रकातें, 4 सुन्नतें गैर मौक़ूदा, 4 फर्ज। मगरिब की नमाज में कितनी रकातें हैं और कौन कौन सी है? मगरिब की नमाज में 7 रकातें, 3 फर्ज, 2 सुन्नतें मौक़ूदा, 2 नफल। इशा की नमाज में कितनी रकातें हैं और कौन कौन सी है? इशा की नमाज में 17 रकातें, 4 सुन्नतें गैर मौक़ूदा, 4 फर्ज, 2 सुन्नत, 2 नफल, 3 वितर, 2 नफल वाजिब। अस्सलाम वालेकुम। सलाम। पूछे मोया लाया है क्या
اللہ میری قسمت ذرانے کو خدا کا نام کافی ہے میری قسمت ذرا کو خدا کا نام کی ہے ہزاروں غم مٹانے کو خدا کا نام کافی جان لے السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. ایک بات صحیح پڑے گا چلے گا صحیح گا مولانا محمد قبائل السلام علیکم. ایک بار آپ کی پیش کرنے جا رہے سماعت کریں. پیاری ماں مجھ کو تیری دعا چاہیے تیرے آجل کی ٹھنڈی ہوا چاہیے لوری بات مجھ کو سناتی ہے تو مسکرا کر سوے جگاتی ہے تو مجھ کو اسی کے سوا اور کیا چاہیے پیاری ماں مجھ کو تیری دعا چاہیے تیرے خطے تیری ممتا کے سائے میں پھولوں پھلو تھام کر تیری امید میں بڑھتی چلوں آسرا بس تیرے پیار کا چاہیے پیاری ماں مجھ کو تیری دعا چاہیے تیرے خطے مسلونی میں لاجے مسلی عمر پر صرف سا تیرے کدھر مست دنیا ہے عزت مری نبی العالمین. دعا میں شروع اور آخرت میں درود پاک پڑھنے سے دعا قبول ہوتی ہے. جیسے سلام و سلام ہوئی یا رسول اللہ یا حبیب اللہ. دعا کرتے وقت نگاہیں نیچے کرنی چاہیے. دعا کرتے وقت ادھر ادھر دیکھنے سے نظر کمزور اور نکال دیے جائے. دعا میں ہم لوگ حدیث سے اٹھائے جاتے ہیں جو کہ سیکھ میں نہ ہو. دعا کرتے وقت ہمیں جو آسمان کی اور ہونا چاہیے. قرآن پڑھنے کی دعا بلندی پہ چڑھنے کی دعا اللہ اکبر. بلندی سے اترنے کی دعا سبحان اللہ. پانی پینے کی دعا بسم اللہ الرحمن الرحیم. پانی پینے کے بعد کی دعا الحمدللہ رب العالمین. کھانا کھانے کی دعا بسم اللہ وعلی برکت اللہ. کھانا کھانے کے بعد کی دعا الحمدللہ وعلی کسی مسلمان بھائی سے ملاقات کرنے کی دعا السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. اب آپ کے سامنے جو ہے محمد ایان وضو اور غسل کے فرائض بیان کر رہے ہیں اور اس کے بعد تیار رہیں افسانہ بانو بنت تبسم بانو نعت پاک کے لیے. Hello, mic. سبحان اللہ ماشاء اللہ. نعرہ تکبیر نعرہ رسالت. خدمت خلق کے اگر جو ہے وہ بھی تشریف لائے ہیں تو ان سے بھی عرض کروں گا کہ وہ اسٹیج پر تشریف لائیں. ان کی بھی جو ہے گلپوشی اور جو ہے امامہ شریف باغ سے ہماری طرف سے حضرت کی طرف سے دعاؤں سے نوازا جائے گا. خدمت خلق کے جو ہے صدر صاحب ان سے بھی عرض کروں گا تشریف لائیں. درگاہ شریف کے سیکرٹری معین الدین صاحب سے بھی عرض کروں گا کہ اسٹیج پر آئیں اور علماء کے حکم سے جو ہے دستار بندی
یا امامہ شریف. بس تھوڑا سا وقت اور لوں گا. یہ میں آپ سے عرض کر دیتا ہوں. ایک امامہ شریف ہے, کمیٹی والوں نے عرض کیا ہے, حضرت جو سرپرستی فرما رہے ہیں مفتی فیاض صاحب قبلہ 46 سال سے ان کی بارگاہ میں یہ امامہ بطور تحفہ عرض ہے. قبول ہے. بس اب یہ ہمارے درمیان انشاءاللہ مقرر خصوصی اسلم ربانی صاحب نے مکرانہ سے تشریف لائے, جلوہ فرما ہے, ان کا بیان ہوگا. اس کے پہلے جی السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. ہر سال کی طرح یہ ایک تاریخی جلسہ 9 رمضان المبارک کو منعقد ہوتا ہے ناگور شریف کی سرزمین پر. آج کا یہ 46واں جو ہے اجلاس عام ہے. یہ منسوب ہے خصوصی طور پہ شاہ ابو قلندر شاہ علیہ رحمہ کی طرف, اور ویسے اس کے اندر جو ہے مسجد کا بھی سالانہ جلسہ ہوتا ہے اور مدرسہ فیضان غریب نواز کا بھی سالانہ جلسہ ہوا کرتا ہے. لگاتار مسلسل جو ہے 46 سال سے منعقد ہو رہا ہے. البتہ کورونا کے ٹائم کے اندر کچھ جو ہے موقوف بھی کیا گیا تھا. اس کے اندر مدرسے کے بچوں کے جو ہے پروگرامات بھی ہوتے ہیں, نعت خوانی, تقریر, مکالمے وغیرہ, اسلامی باتیں وغیرہ. اس کے علاوہ دیگر علماء اکرام کے بھی پروگرامات ہوا کرتے ہیں. آج کا خصوصی جو جلسہ ہے اس کی سرپرستی فرما رہے ہیں جودھپور سے تشریف لائے ہوئے ہمارے حضرت علامہ مولانا مفتی محمد فیاض صاحب قبلہ. ان کی سرپرستی کے اندر باہر سے تشریف لا رہے ہیں مکرانہ کی سرزمین سے حضرت علامہ مولانا اسلم صاحب ربانی قبلہ, جو بیان خطاب فرمائیں گے. ان کے علاوہ خصوصی مہمان مفتی خالد ایوب صاحب قبلہ, چیئرمین آف جو ہے علماء ہند, اور وہ خصوصی بیان فرمائیں گے. اس کے علاوہ نعت خوانی کے لیے ہمارے باسنی سے بہت ہی بہترین نعت خواں مداح رسول شاعر اسلام محمد شریف صاحب باسنی تشریف لا رہے ہیں. ان کی نعت خوانی ہوگی اور دیگر علماء کے بھی تاثرات پیش کیے جائیں گے. اس طریقے سے دین اور دنیا کی تعلیمات کے حوالے سے آج کے اس اجلاس کے اندر بیان کیا جائے گا. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. ہاں, یہ رمضان کا مہینہ چل رہا ہے اور اس کے اندر جو ہے اسلام کا جو مذہب بتاتا ہے وہ ہر نیکی بھلائی جو ہوا کرتی ہے اس کا اجر اور ثواب جو ہوا کرتا ہے اس کا بدلہ کئی گنا بڑھا دیا جاتا ہے. اس لیے اس رمضان کے پوتر مہینے کے اندر, پاک مہینے کے اندر, مبارک مہینوں کے اندر یہ جب جلسہ کیا جائے گا اس کے اندر جو بھی نیک کام کیے جائیں گے, جو رہروی کی جائے گی, رہنمائی کی جائے گی, اس کا بھی ثواب ہمارے لیے, عوام کے لیے, لوگوں کے لیے اور خود ہمارے لیے جو ہے ایک بہت ہی بڑے عظیم کارنامے کا کارنامہ ہوگا. اس لیے اس کے اندر ہمیں چاہیے کہ ہم اس پروگرام کو سنیں اور اس پوتر مہینے کا ادب و احترام بھی کریں, کیونکہ اس کے اندر قرآن بھی نازل ہوا ہے اور رب کی رحمت خصوصی طور پہ نازل ہوا کرتی ہے. اس لیے سحری, افطاری, تراویح وغیرہ کا, اسی طریقے رمضان کا خصوصی طور پہ ہمیں اہتمام کرنا چاہیے. 2-4 لوگوں نے ایج کا پورا خرچہ جو ہے یہ باسنی کے 4 افراد نے لیا ہے. سب کا نام لینا, کئی لوگ کہتے بھی ہیں کہ ہمارا نام نہ لیا جائے بلکہ ہم نے جو ہے ایشارے ثواب کے لیے لیا ہے. بلکہ اس طریقے سے اس پورے جلسے کا خرچہ ان لوگوں نے اٹھایا ہے. تو ہمارے دل کے اندر بھی اس طریقے کا جذبہ ہونا چاہیے. ہم اکیلے یا پھر کسی کی جماعت بنا لو, گروہ بنا لو 4 افراد کی, اور اس طریقے سے دینی اور جو ہے خدمتی طور پہ جو بھی کام ہوتے ہیں وہ کام جو ہے ہم انجام دیں. اللہ تعالیٰ کی بارگاہ میں دعا ہے اللہ تعالیٰ ہم سب کو اسی طریقے سے دیگر جو اپنا مال دیتے ہیں وہ ہر آنے والی مصیبت کو ٹال دیتے ہیں. سبحان اللہ. جیسا میں نے کہا کہ تیری اور بولیں گے کہ آج بولیں گے. خدا کی راہ میں جو اپنا مال دیتے ہیں وہ ہر آنے والی مصیبت کو ٹال دیتے ہیں. ہمارے پاس ملے گا نہ کالا دھن تم کو, ہمارے پاس ملے گا نہ کالا دھن تم کو, ہم اپنے مال کا صدقہ نکال دیتے ہیں. آئیے حضرات, اگلا تاخیر سوچیے ہندوستان, کیونکہ راجستھان نہیں, میں کہوں گا سوچیے ہندوستان, جن کی آواز کا جلوہ صرف راجستھان ہی تک محدود نہیں بلکہ چاہے وہ اتراکھنڈ کی سرزمین ہو, چاہے وہ مہاراشٹر کی دھرتی ہو, چاہے وہ یوپی ہو. حضرت جہاں جاتے ہیں اپنی آواز کی دھمک سے لوگوں کے دلوں کو راز کرتے ہیں. حضرت کو دعوت سخن پیش کرو اس سے پہلے
سردار کریں گے نہ زمیندار کریں گے، سردار کریں گے نہ زمیندار کریں گے، امت کی مدد احمد مختار کریں گے۔ ہم جیسے گنہگاروں کو اتنا ہی بہت ہے، ہم جیسے گنہگاروں کو اتنا ہی بہت ہے، ہم حشر میں سرکار کا دیدار کریں گے۔ اور کوئی لیڈر نہ منسٹر نہ سپاہی دیں گے، کوئی لیڈر نہ منسٹر نہ سپاہی دیں گے، جو اسی دلی کے محبوب الہی دیں گے۔ اور نام سرکار سے ہاتھوں کو اٹھائے رکھنا، نام سرکار سے ہاتھوں کو اٹھائے رکھنا، آپ کے حق میں یہ محشر میں گواہی دیں گے۔ آئیے حضرات جن کی میلاد پر جبرائیل لگائیں جھنڈا، ان کا جھنڈا نہ لگائیں، یہ کہاں لکھا ہے؟ اور جن کے ٹکڑوں پر صلاح کرتے ہیں دونوں عالم، سبحان اللہ، لگتا ہے آپ کو، جن کے ٹکڑوں پر صلاح کرتے ہیں دونوں عالم، ان کا لنگر نہ کھلائیں، یہ کہاں لکھا ہے؟ حضرت ابلا داخل عنوان سے انعقاد پذیر ہے۔ مجھ سے پیشتر آپ لوگوں نے مدرسے کے تقریباً 32 بچوں کے پروگرامات سماعت کیے، 36 بچوں کے، اور بلبلے باغ مدینہ انقلیب چمن رسالت قاری محمد شریف صاحب باطنوی کی زبانی نعت و منقبت کے اشعار سماعت کیے۔
اور بھی ہمارے علماء کرام کے نصیحت آمیز کلمات آپ لوگوں نے سماعت کیے ہوں گے، اور جلسوں کا مقصد بھی یہ ہے کہ رات کو 2 بجے تک 3 بجے تک اگر قوم اپنے بستروں کو چھوڑ کر اپنی نیندوں کو قربان کر کے جلسے میں آئی ہے تو وہاں سے خالی ہاتھ نہ پلٹے، بلکہ اپنے دامن میں کچھ نہ کچھ لے کر کے پلٹے ہیں۔ تو میں گزارش کروں گا کہ آپ ادب کے ساتھ بیٹھے، اس محفل مبارکہ میں بڑی پاکیزہ محفل ہے۔ ترمذی شریف کی ایک حدیث مبارکہ میں آپ کے سامنے پیش کروں اور اسی کے تناظر میں چند گزارشات پیش کر کے اپنی بات کو میں مکمل کروں گا۔ میرے آقا صلی اللہ تعالی علیہ وسلم ایک صحابی ہے، نام جن کا حضرت ابو ہریرہ رضی اللہ تعالیٰ عنہ، اس روایت کو بیان کرتے ہیں کہ میرے آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، لوگوں قیامت کے دن جبکہ نفسی نفسی کا عالم ہوگا، کوئی کسی کا فرسان حال نہ ہوگا، زمین تانبے کی ہوگی، سورج سوا نیزے پر ہوگا، گناہوں کی بنیاد پر لوگوں کے بدن سے پسینہ نکل رہا ہوگا اور لوگ اپنے گناہوں کی وجہ سے پسینے میں ڈوبے ہوئے ہوں گے۔ کچھ لوگوں کی کیفیت یہ ہوگی کہ وہ اپنے ٹخنوں تک پسینے میں ڈوبے ہوں گے، کچھ لوگوں کی کیفیت یہ ہوگی کہ وہ گھٹنوں تک پسینے میں ڈوبے ہوئے ہوں گے، کچھ لوگوں کی کیفیت یہ ہوگی وہ ناک تک پسینے میں ڈوبے ہوئے ہوں گے، کچھ لوگوں کی کیفیت یہ ہوگی کہ وہ سینے تک پسینے میں ڈوبے ہوئے ہوں گے، اور کئیوں کا حال یہ ہوگا کہ وہ گناہوں کی وجہ سے پسینے میں ڈبکیاں لگا رہے ہوں گے۔ میرے آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، اس دن اللہ کے عرش کے سائے کے علاوہ کوئی دوسرا سایہ نہ ہوگا۔ آپ نے اپنے علماء سے بارہا سنا ہوگا کہ قیامت کے دن کی کیفیت کیا ہوگی۔ میدان محشر کا عالم یہ ہوگا کہ باپ بیٹے سے بھاگ رہا ہوگا، بیٹی ماں سے بھاگ رہی ہوگی، بھائی بھائی سے بھاگ رہا ہوگا، حتیٰ کہ اگر کسی کو ایک نیکی کی ضرورت پڑے گی اور بیٹا اپنے باپ کے پاس جا کر کے کہے گا میں تیرا بیٹا ہوں، آج مجھے ایک نیکی کی ضرورت ہے، تو باپ بھی پلٹ کر کے کہہ دے گا تو کون ہے، میں تجھے جانتا نہیں، تو میرے پاس نیکی لینے کے لیے آیا ہے۔ یہاں پر تو کیفیت یہ ہے کہ مجھے خود نیکی کی ضرورت ہے۔ یہ میدان محشر کی کیفیت، یہ میدان محشر کا حال، محشر کی گرمی کی بنیاد پر لوگوں کے بھیجے ابل رہے ہوں گے، بھیجے پگھل رہے ہوں گے، اور اللہ اکبر کو بھیجا پگھل کر کبھی ناک کے راستے سے باہر آ رہا ہوگا، کبھی منہ کے راستے سے باہر آ رہا ہوگا۔ میری آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم ارشاد فرماتے ہیں، اس وقت اللہ کے عرش کے سائے کے علاوہ کوئی دوسرا سایہ نہ ہوگا، مگر 4 قسم کے لوگ ایسے ہیں جنہیں اللہ تبارک و تعالیٰ قیامت کے دن اس میدان محشر کے ہولناکی کے اندر بھی اپنے عرش کا سایہ عطا فرمائے گا۔ توجہ کے ساتھ آپ اس حدیث مبارکہ کو سنیے گا اور اپنے دلوں کے اندر اتار کر پھر کوشش یہ کیجیے گا کہ اللہ تبارک و تعالیٰ ہمیں بھی ان 7 قسم کے لوگوں میں سے بنا دے، تاکہ ہماری دنیا بھی بہتر ہو جائے اور ہماری آخرت بھی بہتر ہو جائے۔ پیغمبر اسلام صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، 7 قسم کے لوگ ہیں جنہیں اللہ تبارک و تعالیٰ قیامت کے دن اپنے عرش کا سایہ عطا فرمائے گا۔ صحابہ نے پوچھا، یا رسول اللہ علیہ الصلوۃ والسلام، وہ 7 قسم کے لوگ کون ہیں جنہیں اللہ قیامت کا عطا فرمائے گا؟ میرے آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم ارشاد فرماتے ہیں، پہلا وہ شخص جسے قیامت کے دن اللہ اپنے عرش کا سایہ عطا فرمائے گا، وہ انصاف کرنے والا حاکم ہوگا، یعنی جس کے پاس لوگ اپنا معاملہ لے کر کے جائے اور وہ لوگوں کے درمیان اونچا مقام دیکھ کر کے نہیں، خوبصورت کپڑے دیکھ کر کے نہیں، خوبصورت چہرہ دیکھ کر کے نہیں، خوبصورت گاڑی دیکھ کر کے نہیں، مال و دولت دیکھ کر کے نہیں، رشتہ داری دیکھ کر کے نہیں، شہرت دیکھ کر کے نہیں، بلکہ حق اور باطل کو دیکھ کر کے لوگوں کے درمیان فیصلہ کرے، حق پر کون ہے اور باطل پر کون ہے۔ میرے آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم ارشاد فرماتے ہیں، یہ وہ شخص ہے جسے دنیا میں تو اللہ عزت عطا فرمائے گا ہی، قیامت کے
دن بھی اللہ اس بندے کو اپنے عرش کا سایہ عطا فرمائے گا. پہلا وہ شخص بھی قیامت کے دن عرش کا سایہ نصیب ہوگا. فرمایا گیا انصاف کرنے والا حاکم. توجہ آپ کی. میرے آقا صلی اللہ تعالی علیہ وسلم آگے ارشاد فرماتے دوسرا وہ شخص جسے قیامت کے دن اللہ اپنے عرش کا سایہ عطا فرمائے گا، یہ وہ جوان ہوگا کہ جس کی جوانی گزری ہے تو اللہ کی عبادت میں گزری ہے. سبحان اللہ. جس جوان نے اپنی جوانی کو خدا کی عبادت میں گزارا، میرے آقا صلی اللہ تعالی علیہ وسلم کی ارشاد فرماتے ہیں کہ اس جوان کو اللہ قیامت کے دن اپنے عرش کا سایہ عطا فرمائے گا. سبحان اللہ. کثرت کے ساتھ میری قوم کا جوان یہاں بیٹھا ہے. حضور علیہ الصلوۃ والسلام کے فرمان کے اس حصے کو ہم اپنی نگاہوں کے سامنے رکھیں اور ذرا اپنی زندگیوں کا جائزہ لیں کہ آج ہماری جوانیاں کہاں گزر رہی ہیں. معاف کیجیے گا بڑی معذرت کے ساتھ، میری قوم کا جوان شاید یہ سمجھتا ہے کہ مجھے تو معاذ اللہ جوانی خدا نے اس لیے دی ہے کہ میں اس جوانی کو گناہوں میں گزاروں. آپ دیکھیں آج کثرت کے ساتھ قوم کا جوان گناہ کرتا ہوا نظر آ رہا ہے. وہ کون سی جگہ ہے گناہ کی جہاں پر قوم مسلم کا جوان نظر نہ آئے؟ چاہے شراب کے اڈے ہو، چاہے فلموں کے بازار، چاہے سنیما خانے ہو، چاہے اور دوسری جگہ. اللہ اگر آپ کو سرے فہرست کوئی نظر آئے گا تو قوم مسلم کا جوان نظر آئے گا، مگر اس جوان کو خبر نہیں، اس جوان کو پتہ نہیں کہ اللہ تعالیٰ نے یہ جوانی تجھے اس لیے عطا فرمائی. جوانی کا مقصد یہ نہیں کہ اس جوانی کو بندہ گناہ میں گزار دے، بلکہ اللہ نے جوانی اس لیے بندے کو عطا فرمائی تاکہ اس جوانی کو گزارا جائے تو خدا کی عبادت میں گزارا جائے. جس بزرگ کے نام سے آج اس محفل مبارکہ کو سجایا گیا، آپ دیکھیں نا کس شان سے انہوں نے اپنی جوانی گزاری. سبحان اللہ. 12 سال تک تقریباً دریا میں کھڑے رہے، وہ خدا کی عبادت کرتے رہے. اس شان سے بھی جوانیاں گزرتی ہے اور خدا کی عبادت میں اتنے مست ہیں، اتنے مست ہیں، اتنے مست ہے کہ دریا میں کھڑے رہے، دریا میں کھڑے رہے، حتیٰ کہ بدن کا گوشت دریا کی مچھلیاں کھا گئے. پروردگار عالم کو یہ ادا اتنی پسند آئی، ارشاد ہوا میرے بندے ہم نے تیری عبادت کو قبول فرما لیا، مان تو ہماری بارگاہ میں کیا مانگتا ہے تجھے عطا کر دیا جائے گا. عرض کرتے ہیں مولا میں تجھ سے کچھ نہیں مانگتا، بس یہی مانگتا ہوں کہ مجھے علی بنا دیا جائے. ارشاد ہوا علی جسے بنانا تھا اسے بنایا جاتا، اب کوئی دوسرا علی نہیں بننا. عرض کرتے ہیں مولا کریم اگر علی نہیں بنایا جانا تو پھر میرے اندر علی کی بو پیدا کر دی. حالانکہ آپ کا نام سرکار شرف الدین رحمت اللہ علیہ ہے، مگر آپ مشہور ہوئے ابو علی قلندر رحمت اللہ علیہ کے نام سے. عرض کرتے مولا پھر میرے اندر علی کی بو پیدا کر دی جائے. ارشاد ہوا ٹھیک ہے، تو پھر میرے اندر علی کی بو کو پیدا کر دیا جاتا ہے. یہی وجہ ہے کہ جس راستے سے سرکار ابو علی شاہ قلندر رحمت اللہ علیہ کی سے سرکار مولا کائنات کی حضور آیا. ہمارے تکبیر، ہمارے رسالت رسول ابو علی شاہ قلندر، اس شان سے ہمارے بزرگوں نے اپنی جوانیوں کو گزارا. میرے آقا صلی اللہ تعالی علیہ وسلم ارشاد فرماتے جس جوان نے اپنی جوانی خدا کی عبادت میں گزاری، خدا کی عبادت میں، اللہ قیامت کے دن اسے اپنے عرش کا سایہ عطا فرمائے گا. اللہ کا شکر ہے کہ اس پروردگار عالم نے ہمیں ماہ رمضان عطا کیا. مجھے آپ کے ناگور شریف کے حالات پتہ نہیں، میں تو پورے راجستھان کو نگاہوں کے سامنے رکھ کر کے بات کروں. کیفیت یہ ہوئی جوانوں کی کہ ماہ رمضان کو بھی انہوں نے نہیں کیا. حالانکہ ماہ رمضان ہمارے درمیان آیا ہے اس لیے آیا ہے کہ بندہ زیادہ سے زیادہ نیکیاں کر دے. یہی وجہ تو ہے کہ ایک نفل ادا کرتا ہے تو بندے کو ثواب فرض کا ملتا ہے، اور ایک فرض ادا کرے تو ماہ رمضان کے صدقے میں اللہ تعالیٰ ثواب 70 فرضوں کا.
इस माह रमजान का मकसद ये है कि बंदा ज्यादा से ज्यादा खुदा की इबादत कर ले, मगर अल्लाह हिफाजत फरमाए। इस माह मुबारका में भी कंडीशन ये है कि बाज़ाब्ता किराए पर दुकानें ले ली गई, दुकानों के अंदर टीवियां रख ली गई, कैरम बोर्ड और बोट रख लिए गए, और पूरी पूरी रात कैरम बोर्ड और बोट पर बैठ करके जुए खेले जा रहे हो। गलियों के नुक्कड़ों पर खड़े होकर के, चौराहों पर खड़े होकर के, दुकानों के बाहर बैठ करके अपनी रातों को ज़ाय कर दिया जा रहा है। जब से इस माह रमजान के आने का मकसद ये था बंदे, तो पूरे साल तो खुदा की बारगाह में ना आ सका, कम से कम इस माह मुबारका में तो खुदा की बारगाह में आ जा। अपने सर पर अगर गुनाहों का दुपट्टा भी लेकर के आएगा और सबसे दिल से इस माह मुबारका में खुदा की बारगाह में तौबा कर लेगा, नदामत के चंद आंसू पिलाना काम तेरा होगा, तेरी मग़फ़िरत फरमाना परवरदिगार आलम के आते कुदरत में हो। नारे तकबीर, नारे रिसालत, अज़मत रमजान। मकसद ये था इस माह मुबारका को कैसे नेकियों में गुजारा जाए, मगर इसे भी गुनाह की नजर कर दिया गया। मेरे आका ने सलाम इरशाद फरमाते, जिस जवान ने जवानी खुदा की इबादत में गुजारी, अल्लाह उसे कयामत के दिन अपने अर्श का साया अता फरमाएगा। मैं गुजारिश करूंगा अपने जवानों से, जवानों ये जवानी है गुनाहों में ज़ाय कर देने के लिए नहीं। मुझे पता ही नहीं कि इस जवानी की अहमियत क्या है। जब कोई जवान खुदा की बारगाह में 2 रकात अदा करता है और कोई बूढ़ा खुदा की बारगाह में 100 रकात अदा करता है, तो इस जवान के 2 रकात पर अल्लाह तबारक व तआला उसको 100 रकातों का सवाब अता फरमाता है। सुभान अल्लाह। और मेरी आका ने सलाम ने इरशाद फरमाया, जब कोई जवान खुदा की बारगाह में तौबा करता है तो मेरा अल्लाह आसमानों में इंजील को रोशन फरमाता है। फरिश्ते अर्ज़ करते, मौला आज आसमान में इंजील क्यों रोशन की गई? इरशाद होता है, आज हमारे बंदों में से फला जवान बंदे ने हमारी बारगाह में तौबा कर दी। ये जवानी की अहमियत है। इसलिए जवानी खुदा ने इसलिए नहीं दी हमें कि हम माज़अल्लाह इस जवानी में गुनाह करें। 2 बंदे हो गए। सुनना गौर से, मेरे आका अलैहिस्सलातु वस्सलाम ने इरशाद फरमाया, तीसरा वो शख्स जिसे कयामत के दिन अल्लाह अपने अर्श का साया अता फरमाएगा, ये मस्जिद से निकल तो जाए मगर उसका दिल मस्जिद में अटका रहे, मगर उसका दिल, अरे बोलो, मस्जिद में अटका रहे। नमाज पढ़ कर के मस्जिद से निकल तो जाए लेकिन उसके बाद भी उसका दिल मस्जिद में अटका रहे। मतलब क्या? मतलब ये कि बंदे ने ज़ोहर की नमाज पढ़ी और नमाज पढ़ करके मस्जिद से बाहर निकल तो गया, मगर दिल ये कहता है, यार कब असर का वक्त आएगा, कब फिर मस्जिद जाऊंगा। इधर असर पढ़ करके निकला, फिर दिल कहे, यार जो मजा मस्जिद में था वो बाजारों में नहीं, जो मजा मस्जिद में था वो चाय की होटल पर नहीं, जो मजा मस्जिद में था वो दोस्तों की महफिल में नहीं। कब मगरिब का वक्त आएगा और कब फिर मस्जिद जाया जाएगा? और वाकई में अगर बंदे को पता चल जाए ना कि मस्जिद में बंदे को मजा कितना आता है, गुजारा फिर जिंदगी बाजारों में ना गुजारी जाए, फिर तो जिंदगियां मस्जिदों में गुजारी जाए। क्या वजह है? क्या वजह है कि हमारे बुजुर्गों ने अपनी पूरी जिंदगियां खुदा की इबादत में गुजार दी? इसकी वजह यही थी कि उनको खुदा की इबादत में मजा आता था। और मस्जिदों में मजा क्यों ना आए? मेरे आका सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं, लोगों दुनिया के अंदर जितनी जगह है उन जगहों में सबसे बेहतर जगह अगर तुम्हें तलाश करनी है तो मैं बताता हूँ, सारी जगहों में सबसे बेहतर जगह का नाम मस्जिद है। मस्जिद और दुनिया में जितनी जगह है उन जगहों में सबसे पूरी जगह का नाम बाजार है। यार जिस जगह को मुस्तफा जामे रहमत सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम सबसे बेहतर जगह बताते हैं, बंदे को वहाँ मजा नहीं आएगा तो फिर कहाँ मजा आएगा? बंदे को वहाँ लुत्फ नहीं मिलेगा तो फिर कहाँ लुत्फ मिलेगा? अगर बंदे को पता चल जाए कि मस्जिद में मजा कितना आता है, फिर जिंदगी बंदा दुनिया के बाजारों में नहीं गुजारेगा। अगर जिंदगी खुदा का नजर आएगा तो खुदा की बारगाह में गुजार। जिस बंदे ने
नमाज तो पढ़ ली मगर दिल उसका मस्जिद में अटका रहा। अल्लाह उसे कयामत के दिन अपने अर्श का साया अता फरमाएगा। अब कहाँ दिल मस्जिदों में अटके हैं, अब तो अल्लाह हिफाजत फरमाए, अब तो दिल अटके हैं तो मोबाइलों में अटके हैं। जिस तरह हर 15 मिनट के बाद हम इसे चेक करते हैं, कभी दिल ये क्यों नहीं कहता यार पूरा पूरा हफ्ता गुजर गया, कभी कुरान खोल करके नहीं देखा, कुरान पढ़ दिया जाए। जिस तरह हर 20 मिनट पर मोबाइल चेक किया जाता है, बस बेमकसद, कोई मकसद नहीं। अभी तो जेब में डाला था, 15 मिनट के बाद फिर गर्मी होने लगी तो फिर निकाला, और वो फेसबुक चलाया, व्हाट्सएप चलाया, इधर उधर 2-4 फंक्शन खोले, फिर जेब में डाल दिया, फिर 10 मिनट नहीं गुजरे फिर निकाला, फिर वो फेसबुक खोला, व्हाट्सएप खोला, यूट्यूब खोला, फिर 2-5 मिनट देख करके फिर जेब में डाल दिया, फिर 20 मिनट नहीं गुजरे फिर निकाला। यानी बंदे का दिल मोबाइल में इस कदर रखता कि आधा 1 घंटा भी बंदा उसके बगैर नहीं रह सकता। जितना दिल हमने मोबाइलों से लगाया, प्राइस बेहतर होता है उतना दिल हम अल्लाह के कुरान से लगाते। और फिर बात आई तो कहता चलो इस बुजुर्ग के नाम से ये मैसेज सजाई, सीरत उठा करके पढ़े, उनका दिल मोबाइल में नहीं अटका था, उनका दिल तो अल्लाह के कुरान में अटका हुआ, और किस शान से दिल कुरान से लगाता। सुभान अल्लाह। तकरीबन 602 हिजरी का मामला है, पानीपत की सरजमीन है। एक बच्चे की विलादत होती है। आमतौर पर कैफियत ये होती है कि जब बच्चे पैदा होते हैं तो रोते हैं और रो करके चुप हो जाते हैं, मगर एक बच्चा पैदा हुआ है पानीपत की सरजमीन में, और अल्लाहू अकबर उसने रोना शुरू किया। अब रोने का मामला इतना बड़ा, इतना बड़ा, इतना बड़ा, इतना बड़ा कि बच्चा चुप होने के लिए तैयार है। वालिद चुप कराए, माँ चुप कराए, भाई चुप कराए, रिश्तेदार चुप कराए, खानदान वाले चुप कराए, मगर बच्चा चुप होने के लिए तैयार है। परेशान हो गए, आखिर वजह क्या है? कोई हाथ देखे, कोई पेट देखे, कोई पाँव देखे, कोई सर देखे, कोई पीठ देखे कि कहीं पर कोई तकलीफ तो नहीं, कोई दर्द तो नहीं कि जिसकी बुनियाद पर बच्चा रोए जा रहा है। चुप होने के लिए तैयार नहीं, सारा बदन देख लिया गया, नतीजे पर पहुंचे कि कोई तकलीफ नहीं, कोई परेशानी नहीं। हत्ता के दाई को बुलवाया गया और उससे मालूम करवाया गया कि बात समझ में नहीं आती, हम थक गए बच्चे को चुप करवाते करवाते, मगर बच्चा खामोश नहीं हो रहा, रो ही जा रहा है, रो ही जा रहा है। पूरा दिन गुजर गया, वालिद गिरामी का दिल बेकरार हुआ। रात को जब सोने का वक्त आया सब तो सो गए, मगर वालिद साहब ने खुदा की बारगाह में अपने दामन को फैला दिया। अर्ज करते हैं परवरदिगारे आलम तेरा करम है कि तूने चांद जैसा बेटा अता किया, मगर मौला वो बच्चा रोए जा रहा है, रोए जा रहा है, रोए जा रहा है, खामोश होने के लिए तैयार नहीं। परवरदिगारे आलम जितना मेरे बस में था मैंने कोशिश की, बच्चा खामोश हो जाए, चुप हो जाए, मगर वो चुप नहीं होता, तू करम फरमा दे। सो गए। ख्वाब में क्या देखते हैं कि कोई कहने वाला कहता है कि 2 दिन के बाद तुम्हारा बच्चा खामोश हो जाएगा। खैर ये मुद्दा जब ख्वाब में अता किया गया, सुबह को बेदार हुए, अपनी बीवी से कहा 2 दिनों के बाद कोई आने वाला आएगा और हमारा बच्चा खामोश हो जाएगा। 2 दिन भी गुजर गए। आप समझ सकते हैं कि 3 दिन तक बच्चा मुसलसल रोता रहा। और यहाँ बच्चों के रोने की कैफियत ये होती है कि अगर आधा पौन घंटा बच्चा रोने तो आवाज बैठ जाए, बदन कमजोर हो जाए, मगर इस बच्चे की कंडीशन ये है कि न आवाज बैठती है न बदन पर कोई परेशानी। जब 3 दिन गुजर गए, वालिद साहब घर से बाहर गए तो चमड़े का कंबल ओढ़े हुए हैं। वालिद गिरामी ने समझा कि शायद कोई सवाल करने वाला है, फरमाते हैं अभी मैं तेरा सवाल पूरा नहीं कर सकता, इसलिए कि परेशानी के आलम में हूं, फिर कभी आना, तेरा सवाल
तेरी जरूरत के मुताबिक पूरा किया जाएगा। आने वाले बुजुर्ग ने कहा, मैं लेने के लिए नहीं आया, बल्कि मैं तो तुझे देने के लिए आया हूँ। ये सुना और सुनते ही समझ गए कि लगता है शायद यह वही बुजुर्ग आए हैं कि जिनके जरिए मेरे बच्चे को खामोश होना है। अल्लाह अकबर, उन बुजुर्ग को अपने घर लेकर के आए और लाने के बाद अपने बेटे को उनके सामने रखा और अर्ज करके, सरकार आज 3 दिन गुजर गए, बेटा रोए जा रहा है, रोए जा रहा है, रोए जा रहा है, खामोश होने के लिए तैयार नहीं। हमने इसका सारा बदल देख लिया, कोई तकलीफ भी नहीं, टाइम के जरिए भी मालूम करवा लिया, वो भी कहती है कोई परेशानी नहीं। अब जरा आप करम फरमा दे, आपने बच्चे को अपनी गोद में लिया और लेने के बाद एक कान के अंदर एक सूरत कुरान की पढ़ी, दूसरे कान के अंदर दूसरी सूरत कुरान की पढ़ी। कुरान की सूरत का पढ़ना था कि बच्चा खामोश हो गया और जिसने 3 दिन तक आंखें भी नहीं खोली थी, आंखें भी खोल दी। अल्लाह अपने बच्चे को वापस वालिद की गोद में दे दिया। वालिद गिरामी ने पूछा, सरकार बात समझ में न आई कि इस बच्चे को 3 दिन तक हम खामोश न कर पाए, आपने ऐसा क्या पढ़ा कि बच्चा खामोश भी हो गया, आंखें भी खोल दी। इरशाद फरमाते, तुम्हें मालूम नहीं कि इस बच्चे की माँ कुरान की हाफिजा थी और जब बच्चा माँ के जिक्र में था, सुबह का वक्त हो चाहे शाम का वक्त, दोपहर का वक्त हो चाहे रात की तन्हाई, माँ का हाल ये था, झाड़ू लगाए तो माँ कुरान की तिलावत करे, रात को बिस्तर को सोने के लिए जाए तो कुरान की तिलावत करे, सुबह को माँ खाना बनाए तो कुरान की तिलावत करे। वो बेटे का ताल्लुक कुरान से हो गया था कि आज बेटा दुनिया के अंदर आया, माँ बाकी की हालत में न थी, माँ कुरान न पढ़ सकी। 1 दिन गुजरा, 2 दिन गुजरा, 3 दिन गुजरा, वो कुरान जो बेटे को माँ के पेट में कुरान के जरिए मिल रहे थे, वो कुरान नहीं मिल पाई तो बेटे की बेकरारी बढ़ती रही, बेचैनी बढ़ती रही। आज मैंने जब इसके कान में कुरान की तिलावत की है, इसको वो सितम वाली खुराक मिल गई तो बेटा खामोश हो गया। उसी बच्चे को दुनिया वो अलीशा कलंदर पानी पत्ती के नाम से जानती और पहचान कुरान से। सुभान ये बच्चा खामोश भी होता है तो कुरान की तिलावत सुन करके खामोश। और मैं कुर्बान न जाऊं उन माओ की अहमतों पर कि जिन माओ ने अपने बच्चों की तरबियत भी की तो कुरान की तिलावत के जरिए तरबियत। समझ रहे आप मेरी बात? तो अर्ज ये कर रहा था मेरे आकाली सलात व सलाम इरशाद फरमाते, तीसरा वो शख्स जिसे कयामत के दिन अल्लाह अपने अर्श का साया था फरमाएगा, ये वो होगा कि मस्जिद से नमाज पढ़ करके निकल तो जाए मगर उसका दिल मस्जिद में अटका रहे। जाया करो मस्जिद, जाया करो, नमाजों की पाबंदी किया करो। याद रखना, कल भी अगर किसी को इज्जत मिली थी तो खुदा की बारगाह से, आज भी अगर किसी को इज्जत मिल रही है तो खुदा की बारगाह से, कयामत तक अगर किसी को इज्जत मिलेगी तो खुदा की बात। अब कितने अफसोस की बात कि मुसलमान पर नमाज नहीं पढ़ता। अफसोस तो उस वक्त होता है कि रमजान शरीफ के महीने में भी लोग नमाज नहीं। ऐसे भी लोग आपको मुआशरे के अंदर मिलेंगे, वो सोचते हैं कि रमजान शरीफ का महीना तो इसलिए आया है जितना कमाना हो उतना कमा लो, सीजन का महीना है, कमा लो। है तो सीजन का महीना, मगर ये दौलत के कमाने के सीजन का महीना नहीं, ये तो नेकियों के कमाने के सीजन का महीना है। तुझे जितनी नेकियां कमानी है इस माह मुबारक में कमा ले। 11 महीनों के बाद फिर पलट करके रमजान आता है और अपने मुकद्दर पर नाच कर रब का शुक्र अदा करके उस परवरदिगार आलम ने तुझे माह मुबारक अता कर दिया। वरना कई हमारे भाई ऐसे थे पिछले साल जिन्होंने सहरी हमारे साथ की, इफ्तार हमारे साथ किया, तरावी हमारे करीब खड़े होकर के पढ़ी, नमाज पढ़ने के लिए मस्जिद हमारे साथ जाते थे। मगर आज कैफियत ये है, रमजान शरीफ का महीना आया तो सही, हम तो रोजा रख रहे हैं, तरावी भी पढ़ रहे हैं, अल्लाह अकबर सहरी और इफ्तारी भी कर रहे हैं,
मगर वो हमारे भाई हमसे रुखसत हो गए और हमेशा हमेश के लिए इस दुनिया पानी को छोड़ करके दुनिया बका की तरफ कूच करके चले गए। हम खुदा का शुक्र अदा करें कि उस परवरदिगार आलम ने ये माह मुबारक अता कर दिया। मत करो इन मुबारक सातों को जाए, मत करो खुदारा इस मुबारक वक्त को बर्बाद, इसलिए कि अल्लाह का हम ये जितना कर्म माने उतना ही कम है कि उस परवरदिगार आलम ने ये माह मुबारक अता किया। अपना दिल लगाए मस्जिदों से, खुदा की बारगाह में जाए, कभी जाकर के देखे तो सही, कभी खुदा की बारगाह में देख करके देखे तो सही। इतना सुकून मिलता है, इतना करार मिलता है और इतना मजा आता है कि बंदा अगर थोड़ी देर अपनी गर्दन झुकाकर खुदा की बारगाह में अल्लाह अकबर से 5 मिनट बैठ जाए तो फिर उसे महसूस होगा यार तो मेरी परेशानियों का इलाज दुनिया की बड़ी बड़ी दवाएं न कर पाई, 10 मिनट खुदा की बारगाह में आकर के क्या बैठ गया। परवरदिगार आलम ने उन सारी परेशानियों को दूर फरमा करके मुझे सुकून की दौलत इसलिए मस्जिदों से अपना दिल लगाए आए खुदा की बारगाह में। तीसरा शख्स हुआ जिसे अल्लाह कयामत से अपने अर्श का साया अता फरमाएगा। एक दो और सुन ले बस बात पूरी करूं। चौथा वो शख्स जिसे अल्लाह ताला कयामत के दिन अपने अर्श का साया अता फरमाएगा। मेरे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते ये वो शख्स होगा, सुनना गौर से, कि जिस हुस्न की बुनियाद पर, अपने माल की बुनियाद पर गुनाह की तरफ बुलाए मगर वो बंदा कहे इन्नी अखाफुल्लाह, मैं अल्लाह से डरता हूं। किसी ने गुनाह की तरफ बुलाया मगर उसने कहा कि मैं अल्लाह से डरता हूं, उस बंदे को भी अल्लाह ताला कयामत के दिन अपने अर्श का साया अता फरमाएगा। यानी जिस बंदे के सीने में खुदा का खौफ रहा उस बंदे को भी अल्लाह कयामत के दिन अपने अर्श का साया अता फरमाएगा। सबसे डरने वालों, क्या बात है कि आज हम अपने रब से नहीं डरते। बंदा अपने जैसों से तो शर्म करता है, मैं फला काम कर रहा हूं, अगर उसको पता चल गया तो यार क्या होगा, उसको पता चल गया तो क्या सोचेगा। सबसे हया करने वालों, सबसे डरने वालों, ये क्यों नहीं सोचते हो चाहे दिन का उजाला हो चाहे रात की तन्हाई हो, मैं अगर गुनाह करूंगा कोई मुझे देखे या ना देखे मेरा अल्लाह जरूर है। और बुजुर्गों की ये कैफियत रही, वो दुनिया वालों की परवाह नहीं करते, हर वक्त अगर उन्हें फिक्र रहती थी तो अल्लाह रसूल की फिक्र, हर वक्त में ये ख्याल रहता था कहीं हमसे अल्लाह रसूल नाराज ना हो। अल्लाह के एक वली है, बसरा की सरजमीन है, नाम उनका हजरत मिस्की रहमतुल्लाह अलैह। क्या नाम है? हजरत मिस्की रहमतुल्लाह अलैह। नाम मिस्की नहीं था, नाम कुछ और था। जिस तरह सरकार बू अली शाह कलंदर रहमतुल्लाह अलैह का नाम बू अली शाह कलंदर नहीं, नाम सरकार शरफुद्दीन रहमतुल्लाह अलैह। तो इसी तरह सरकार मिस्की रहमतुल्लाह अलैह का नाम भी मिस्की नहीं था, नाम कुछ और था। फिर ये नाम क्यों पड़ गया? इसकी वजह ये रही कि इनके बदन से मुश्क की खुशबू आती थी। गाय की खुशबू आती थी, जिस गली से गुजर जाते थे मुश्क ही मुश्क महक जाता था। लोग कीमती से कीमती खुशबू लगाकर के कपड़ों पर आते, मगर जब हजरत मिस्की तशरीफ लाते तो सारों की खुशबुएं फीकी पड़ जाती। तो एक बार लोगों ने घेर लिया और कहने लगे हजरत बात समझ में नहीं आती, ऐसा कौन सा इत्र इस्तेमाल करते हो, कौन सी दुकान से लेकर के आते हो, जरा हमें भी तो बताओ कि हम कीमती से कीमती खुशबू इस्तेमाल करें मगर आप तशरीफ लाते हैं तो सारी खुशबुएं फीकी पड़ जाती है। सुनना जवाब, सुनना गौर से सुनना, मेरी कौम का जवाब सुनेगा। इरशाद फरमाते कमाल ये किसी इत्र का नहीं बल्कि बात कुछ और है। बोले पूछा सरकार क्या बात है? इरशाद फरमाते असल बात यह है कि मैं मालदार बाप का बेटा हूं और मैं बड़ा शर्मीला था, ज्यादा बोलता नहीं था। तो मेरे वालिद साहब को ये फिक्र लाई थी कि अगर बेटा इसी तरीके से शर्माता रहेगा और कुछ बोलेगा नहीं तो इस काम काज को कौन संभालेगा। ऐसा करता हूँ इस बेटे को बाजार में किसी दुकान पर दिखा देता हूँ,
लोग इसके पास सामान लेने के लिए आते रहेंगे, जाते रहेंगे, ये उनसे बातचीत करेगा तो इसको बोलना चाहिए, इसकी शर्म खत्म हो जाएगी। हजरत मिस्की कहते हैं कि मेरे वालिद साहब ने मुझे कपड़े की दुकान पर दिखा दिया। अब हुआ यूं, लोग आते रहे, कपड़ा लेकर के जाते रहे, सिलसिला गुजरता रहा। हुआ यूं कि एक दिन एक औरत आई कपड़े लेने के लिए, उसने कहा जरा कपड़े दिखाए जाए। हजरत मिस्की कहते मैंने कपड़े के कई सारे थान उसके सामने खोल दिए, 2-4 थान उसने देखे और देखने के बाद कहने नारे तकबीर, नारे। हजरत मिस्की रहमतुल्लाह अलैह कहते हैं कपड़े की दुकान पर मैं बैठा हुआ था, लोग आते रहे, जाते रहे, कपड़ा ले जाते रहे। एक खातून आई कपड़े लेने के लिए, कई सारे कपड़े के थान उसके सामने मैंने खोले, तो उसने कहा कपड़ा मुझे अपने लिए नहीं चाहिए बल्कि मेरी मलिका के लिए चाहिए, इसमें तो मुझे कोई कपड़ा समझ में नहीं आ रहा। ऐसा करो आप तो 5-7 थान लेकर के मेरे साथ महल में चले, मेरी मलिका कपड़ों को देखेगी, जो थान उसे पसंद आ जाएगा वो रख लेगी और जो पसंद नहीं आएगा तुम उसको वापस लेकर के दुकान पर आ जाना। जो दुकान का मालिक था उसने भी कहा ठीक है। हजरत मिस्की रहमतुल्लाह अलैह को 4-5-7 थान देकर के उस खातून के साथ महल की तरफ रवाना कर दिया। हजरत मिस्की कहते हैं कि मैं महल में पहुंचा, मलिका के सामने जाकर के कपड़ों के थान को मैंने फैला दिया। उसने कुछ देर तो कपड़ा देखा और कपड़ा देखने से थोड़ी देर के बाद उसने फिर अपनी नजर मेरे चेहरे पर डाली। अल्लाह ने मुझे वो कमाल और वो जमाल और वो हुस्न का फरमाया था कि उसकी नजर मेरे चेहरे पर जा पड़ी और वो कपड़ों को तो भूल गई और माज़अल्लाह उसने अपनी कनीजों से कहा दरवाजे बंद कर दिए जाए, खिड़कियां बंद कर दी जाए और सारी कनीजों को कमरे से बाहर कर दिया। और हजरत मिस्की कहते फिर उसके बाद उस खातून ने मुझसे कहा तुमको मेरे साथ बदफेली करनी होगी, तुमको मेरे साथ बदकारी करनी होगी, वरना मैं चीखूंगी, चिल्लाऊंगी और तुम्हारे खिलाफ लोगों को ऐसी बातें होगी कि इसने मेरे साथ बदतमीजी की है। हजरत मिस्की कहते हैं कि मैं घबराया, मैं परेशान हुआ और मैंने कहा नादान खातून तूने दरवाजे को बंद करवा दिए, तूने खिड़कियां तो बंद करवा दी इसलिए कि तुझे पाप करते हुए कोई ना देखे, मगर ये क्यों भूल जाती है कि तुझे इस मकान के अंदर कोई देखे या ना देखे, कायनात को पैदा करने वाला परवरदिगार आलम जरूर देख रहा है। सबका खौफ रखने वाली तेरी जिम्मेदारी बनती है कि सबसे ज्यादा अगर किसी से डरा जाए तो अपने रब से डरा। हजरत मिस्की कहते हैं कि मैंने उसे खुदा का खौफ दिलवाया, खुदा का खौफ, मगर आंखों पर गुनाहों की ऐसी पट्टी बंधी हुई थी कि उसे कुछ समझ ही नहीं आ रहा था। उसने कहा मैं तो कुछ नहीं जानती, तुमको मेरे साथ बदकारी करनी होगी वरना मैं बदनाम करूंगी तुम्हें। हजरत मिस्की कहते मैंने कहा ठीक है, लेकिन उससे पहले मुझे बैतुल खला जाना है, टॉयलेट जाना है, इस्तिंजा खाने जाना है। उसने कहा परेशान क्यों होते हो, अपनी कनीजों को बुलाया और बुला करके कहा ये हमारा मेहमान है, जरा इसे टॉयलेट लेकर के जाओ। हजरत मिस्की कहते जैसे ही मैं पूछा अंदर दाखिल हुआ तो फिर खड़े खड़े सोचने लगा करूं तो क्या करूं, कोई रास्ता मुझे नजर नहीं आ रहा। सुनना जवानों का आने वाले चंद जुमले गौर से सुनना, जिनके सीनों में खुदा का खौफ होता है फिर वो दुनिया की शर्म नहीं करते, वो तो अपनी निगाहों के अंदर आखिरत की फिक्र रखा करते। सोचने लगे करूं तो क्या करूं। सुनना क्या किया उन्होंने, टॉयलेट में से गंदगी और उठा करके अपने बदन पर मलना शुरू किया। मलने के बाद दरवाजा खोला, मलिका बाहर तौलिया लेकर के खड़ी थी कि कब बाहर आए और कब हाथ पुछवाऊं, कब मुंह साफ करवाऊं। लेकिन जैसे ही उसने मंजर देखा तो चीखी और चिल्लाई, तो कहने लगी किस पागल को यहाँ पकड़ करके तुम ले आए हो, अरे इसका दिमाग ठीक नहीं है, इसका ज़हनी तवाज़ुन बिगड़ा हुआ लगता है, निकालो इसे यहाँ से बाहर निकालो। अल्लाह अकबर। अगर के मिस्की कहते हैं कि मुझे पकड़ करके महल के बाहर फेंक दिया गया और कुछ दूर में चला तो करीब से दरिया था, वहां जाकर के मैंने गुस्ल किया, गुस्ल
किया तो मेरे बदन की सारी गंदगी दूर हो गई। इधर गंदगी का दूर होना तब मैंने खुदा की बारगाह में सजदा किया और अर्ज की परवरदिगार आलम तेरा शुक्र है जो गंदगी बदन पर लगाई थी वो तो इस दरिया के पानी से साफ हो गई। अगर वो गंदगी दामन पर लग जाती जिसकी तरफ वो औरत बुला रही थी तो उस गंदगी को तो सात समंदर का पानी भी धुल नहीं पाता। अब आप बेटे खुदा की खौफ की बुनियाद पर उन्होंने गुनाह को छोड़ दिया। अब अल्लाह ताला ने उनको राय का नतीजा में दिया बल्कि अल्लाह ने क्या मकावता फरमाया। हजरत मिट्टी कैसे ठहर गया रात को जाकर के सोया तो खाम में एक नूरानी चेहरे वाले तशरीफ लाए और उन्होंने आकर के कद में मुबारक आज तुमने हजरत यूसुफ अलैहिस्सलाम की सुन्नत को जिंदा किया है और उन्होंने अपना मुबारक हाथ मेरे बदन पर फेरना शुरू किया। मेरे आने वाले बुजुर्ग से पूछा तुम कौन हो? बुजुर्ग कहते मैं कोई और नहीं फरिश्तों का सरदार जिब्राइल हूँ। अल्लाह ने मुझे तुम्हारे पास बशारत देने के लिए भेजा है। हजरत मिस्की कहते हैं जिब्राइल अमीन तो चले गए सुबह को पैदा होता हूँ तो क्या देखता हूँ मकान भी मेरा महकता है कदम भी मेरा सुभान अल्लाह। कहते वो दिन है और आज का दिन है जिस गली से मिट्टी